भाई, कदे तो टाइम पे आ जाया कर। अगर तन्ने ना आणा था तो ड्राइवर ने भेज देता। इब देखिए, 10 मिनट हो गए अड़े खड़े खड़े। इब नू बता, कितनी एक देर और खड़ी रहूं आड़े? एक तो वा प्रीति इसी जंगा तार गई मने, इतनी गंदी स्मेल आवे आड़े, कोई कुत्ता मरया पड़ा है। कितनी एक देर और खड़ी रहूं? चल ठीक है, जल्दी आ जा। खड़े रहो आड़े 1 घंटे ते ही। के कर दिया, यू कर दिया भट्ठा गोल? तने सब क्याहें की इसी तिसी करके धर दी। मुश्किल तो या बुरशट मांग के लेके आया था मैं एक दोस्त पे। अरे वो मेरा इंटरव्यू था, ये भी भीजे ओढ़े लत्ते पहर के क्यूकर जाऊंगा मैं? एक तो मेरी ऊँ ए शक्ल इतनी सुथरी है, देख के मने न्यू कहें के बेरा कित नाली में लोट के आया, बाहर की बाहर दबा देंगे मने। के करूंगा मैं? देखो जी, गलती होगी मेरे ते। अगर आपने मेरी गलती लाग गई है ना, तो मैं आपने नई शर्ट दिलवा दूंगी। ये दो जोड़े हाथ, इतना टेम ना है मेरे धोरे, मने फिर काम पे भी जाणा है। मुश्किल तो टेम काढ़ के ना मने यो इंटरव्यू खातर। अर गलती, गलती के तने तो थूक और दिया मेरे ऊपर इस पाणी के चक्कर में। तो थारा के बिगड़े है, अमीर हो ना तम तो। तो मैं कहन तो लाग रही हूँ, चलो मैं तो नए कपड़े दवा दूंगी। हाँ, दवाए दोगे, के घाटा है? आप तो दिखण लाग रहा है। ये इंटरव्यू का इन लत्ते का तो नाश करे दिया, गेल्या मेरा भट्ठा गोल कर दिया। अगर आज मने नौकरी ना मिली ना, मेरी माँ मने और समारेगी। छोरे काम पर चला जाता, मुश्किल हाथ पैर जोड़ के तो मैं घर तै लिकड़्या था। देखो, अगर आपने नौकरी ना मिले ना, तो एक बार मेरे ते बता दियो। बस रहण दे ये दो जोड़े हाथ, मेरे ऊपर एहसान करण की कोई जरूरत ना है। गरीब जरूर हैं, पर किसी के एहसान फरामोश ना है। कर सके हैं, करके खा सके हैं। ये राम, सारे उल्टे मेरे के लागणे हुए हैं के? तो जब मैंने बोल दिया था उनते यार, तो उनको समझ में कोनी आती। अरे कुछ कोनी, अपना गाड़ी खाली कराओ, बात खत्म। तो पेमेंट एडवांस दे रखी है, इस चीज की चिंता तो हमने कोनी होनी चाहिए, मन्ने है इस चीज की चिंता। और ज्यादा दिक्कत आवे तमने तो गाड़ी उन्हें कह दियो ड्राइवर उसने, न्यू मालिक तो बात करा दे, भाई साहब बात कर लेंगे। हाँ, वो आवे ना, उसने चेक दे दिए, दूसरी गाड़ी आओगी वा। उन तक कोनी हुई पेमेंट। ठीक है, ठीक है, ओके। ना, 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 कर लो तुम, कर लो। ठीक है भाई। सारी हाण भड़क राखी जाओ थम भी, इब क्यां की चिंता होगी? चिंता के होती, काम कोनी के, गाड़ी आनी है। काम तो सारी हाण ना होया है। हाँ बता, के बात है? बात भी मेरे तो बूझो हो, आपने बेरा नहीं आज कौन सा दिन है? तो तेरा माथा पर तिलक लिकड़ रहा पीला रंग का, तो बिस्पतवार सै आज, मन्ने तो बेरा ए सै। पाठ पूजा तो रोज करूँ हूँ मैं, और बृहस्पति भी हफ्ते में एक बार रोज आवे है। कोई दिन इसा भी हो स्पेशल जो कदे कदे आया करे। हद होगी भाई, कदे कदे के, 7 दिन में 7 दिन हो, रेगुलर आवे है। इब कोए दिवाली तो सै कोनी जो साल में एक बार आओगी, और ना फरवरी की 29 तारीख जो 4 साल में एक बार आओगी। दिमाग तो बहुत ले रहा है माणस, बातां ने घुमाई जी है। जो मेन बात सै ना, वा बता दो। मेन बात या है, दो गाड़ी आनी थी, एक तो आ ली और एक दूसरी पहुंचने वाली है। मन्ने जाना ऑफिस में, फालतू बात खातर टाइम कोनी मेरे धोरे, ठीक है? आज भी ऑफिस में जाओगा? खसम फालतू बात की कोनी कहंदी, बेरा आज के है? अरे तो ऑफिस में तो जाऊंगा, किम्मे हो चाहे यार, नहीं जाऊंगा तो कमा कित तै खावांगे? आज अपनी शादी की सालगिरह है, कमा के तो खाओगे, जिंदगी भर कमा के खाना है। ओ तेरी का, मैं तो भूल गया था यार। चलो बढ़िया बात है, बधाई हो, हैप्पी वेडिंग एनिवर्सरी। हाँ, ना बोल दे हैप्पी बर्थडे, कुछ भी बोल दे, हैप्पी दिवाली। अच्छा, न्यू बता इब के बनाओगी फिर आज? बनाना क्या है, वो उसमें चालांगा, वो ताज होटल ना है भिवानी में, उसमें चालांगा। इन ताज होटल में हांडता ना तो कितने इस कोठी की छत पे बैठी होती। कदे कदे म्हारे मन की भी कर लिया कर, बाहर खुआ के ले अरे तो आइए। एनिवर्सरी है तो हाथां तै बना के खुआ ने, जो न्यू महसूस हो, हाँ भाई, किमे खुआया है। घर में रोज नहीं बना के खुआऊं हूँ? तो रोज तो मजबूरी है खाना। फिर आज कौन सा स्पेशल दिन आ गया? तन्ने कही स्पेशल दिन आज। हाँ, तो फिर बाहर मना के आऊंगे। हाँ, तो सही। हैप्पी एनिवर्सरी भाई भाभी। Thank you Shweta, बल्कि तन्ने याद है, तेरा भाई तो सब किमे भूल गया। भाई, थोड़ी बहुत भी शर्म ना आती थमने? साल में एक तो यो दिन है स्पेशल, और यो ए भूल जाओ थम। अरे मैं कोनी भूल्या, इसके याद था, के करूँ, मेरी तो मजबूरी है, मन्ने मेरे याद था, मैंने थारे ते एक बार और भी चीज की कही थी, याद है? मेरी बात सुन ले कान खोल के, काम का मामला में डिस्टरबेंस ना करे, बाकी चाहे किमे करवा ले। 6 महीने पहले श्वेता तेरे आगे हाँ भरी थी ना वो नेकलेस दुआण की। तो कोई बात ना भाभी, अरे यो काम तो सारी जिंदगी चलेगा। पिछली बार मेरा बर्थडे भी भूल गए थे ये। है बांदरी, रात में सुत्ती थी, जगाई कोनी मन्ने, ठीक सै, इस मारी बर्थडे लेट विश करया था तेरे ते। रहण दे, घणे बहाने ना बनावे, भूल गया था। इसके किम्मे याद कोनी रहता, यो कमाई कमाई का राजा सै। और याद कर ले श्याणा, जे इब खुशी होके जिंदगी जी ली तो ठीक सै, नी नू ही मर जागा अर पीसे धरे रह जांगे। मैं कमाऊं हूं ना, जद्दे तम खुश रहोगे, नहीं कमाऊं ना तो बेरा पाट जाएगा। आज के दिन भी लड़न लाग गे थम। तो इसा कमाणा के काम का, मुट्ठी भींचे जाओगे। भाभी, कोई बात कोनी, तेरे नेकलेस पसंद आ रहा था ना, देख। हाय, आप तै तो अच्छी मेरी ननद ही है। काल बनवा के लेके आई मैं, मन्ने बेरा था थारे मन में यो है। क्यों भाई ने तो शर्म आती कोनी, इन्ने तो ख्याल है कोनी कि बहू ने के चाहिए के ना। कितने रुपये खराब करके आई है? भाई, घणे का कोनी, बस 3 एक लाख का आया है। 3 लाख रुपये? तू बावली होगी के छोरी? 3 लाख रुपया महीना की सैलरी जा वर्करां की, और तू एक सेकंड में दिया उसने सुनार ने। बावला तो तू हो रहा है। इब नू देखे ना, जब भाभी ने पसंद था तो उसके आगे के रुपये देखने? अरे तो भाभी के करेगी इसका, कित जागी, पहर के उरे रहना ही ना तो। तो इसके खसम के फू लागे हैं, यो धरा रहेगा, रुपये बढ़े हैं, घटे कोनी। अरे अच्छा, अच्छा, थम ना शांत हो जाओ। तन्ने बेरा है, 3 लाख रुपया है ना, एक गाड़ी और अब चुप हो जाओ, बस रहने दो। किमे 1.5-2 लाख फायदा होंदा उसमें। म्हारी खातर ही कमाओ ना। ये बेरा नी कितने एक दिन बैठ कर होगा। अच्छा, इन बातां ने छोड़, मैं तो ना नू सोच रही हूँ, अपनी फैक्ट्री में जितने भी वर्कर है ना, आज सारां ने खाना खिलावां। हाँ, यो बात बढ़िया है। हेलो। है भाभी? अरे उरे, तन्ने बेरा कोनी, 3 लाख रुपया की किस्ती सी होगी सवेरे पहले। मैं आज कॉलेज की छुट्टी कर लूंगी। ठीक सै। ठीक है, ठीक, आऊं मैं। लेके आऊंगी, कंबल बांटांगे। किते किम्मे कोनी बांटना, बांटांगे कंबल उरे। के सोचो, एक ही दिन में खत्म करोगे सब किम्मे मेरा? नू बता, किस खातर कमाओ और कड़े लेके जागे इतनी कमाई ने? अरे तो फिर फेंकण खातर थोड़ी कमावां हां। कड़े फेंकां हां, वो दान करांगे और ये अपने घर में है। देख, ये बता, 3 लाख रुपये दिया। मतलब आज बाहर कोनी घुमा के ल्यावे? बाहर ने के करांगे, घर ने बना लो, हलवा बना लियो, पूरी बना लियो, छोले बना लियो, इसते बढ़िया कुछ नहीं है, ठीक सै? खाटे का साग बना लो और बाजरे की रोटी। अरे उसते तो बढ़िया है नहीं, गैल चटनी और बना लिए, धर के टिंडे की खावांगे। माणस तो देखे पर तेरे तै कंजूस। ठीक सै, जब किते ना ही जाना तो मन्ने कॉलेज में छोड़ दे। आजा, आजा के चली जाइए स्कूटी लेके, ठीक सै, या गाड़ी ले जी दूसरी, मैं जाऊँ हूँ ऑफिस में, ठीक है? किराया दे दे, टेम्पो में चली जाओगी, स्कूटी में तेल बळेगा। अरे गाड़ी ले जाएगी छोरी, इसके खातर कमाऊँ हूँ मैं। अट ले। हाँ। तेरे भाई की बात में ना आइए, और यो तो नू ही करा जाओगा। तू सही सोच रही है, कंपनी के जो वर्कर है ना, राजी भी हो जाएंगे। और नू कहा करे, दान तो छुट्टे नहीं। उन तो राजी करेगा के फायदा, यो तो फूफा ना मानता। ए, थोड़ी देर बड़बड़ कर रह जाओगा। कोई फायदा कोना, खामखा ही मेरी और कॉलेज की छुट्टी करवा दोगे। मैं जाऊँ हूँ, बना लिए बाकी जो बनाना हो। सो तो एक गोत के दोनों भाण भाई, मन्ने बेरा था, मेरी के चाले इस घर में। पर कोई ना दिव्या, तेरे मनपसंद नेकलेस आ गया, आदमी ने तो फिर मना लूंगी। भाई, सारी हाण मुंह में नाल दिए राखे है, एक आधी बार काम की भी सोच लिया करे। करण तो लाग रहा माँ। के करे भाई तू? सारा हांडण लाग रहा हूँ मैं। हांडे तो कोनी काम चाले, काम करे तो काम चालेगा। किते नौकरी पकड़ ले। इब किसे के आंगे जाके क्यूकर बड़ूं? तो भाई घर ने बैठे ने कोई नौकरी कोनी देवे। तू इसा धन्ना सेठ का छोरा कोन्या जो तेरा आगे पीछे हांडेंगे नौकर। देख माँ, बकरी का बच्चा पाओ चाहे ना पाओ, मेरी भाज दौड़ में कोई कमी हो तो बता। सारी हाण मेरी गेल पड़ी रहे। अच्छी बात, उरे नै दे तू या। एक तो ना मेरा आगे बैठ कर नहीं या ओकटी मत पिया कर, समझ में आई बात? तेरे तो मैंने 20 बार समझा राखी सै, ढंग तै रह ले। फांसी लटक जा, जब शांति पड़ जाएगी तेरे। तू ना लटके, फांसी पे तो मन्ने लटकना पड़ेगा। तो फिर के करके मानेगी? तड़के तड़क शुरू हो जाए रेड़ी यात्रा। फिर जल्दी बल्दी है तो कहंदी होंगी मैं ये बात, ना मन्ने कोई शौक कोनी तेरा मुंह लागण का। तेरे तो सारी हाण का यो ही काम, बैं, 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 बैं। बैठ लिया कर इस दूध तू ना कुआ, तू ए पी लिए इसने। मैं नू कहूं छोरा तो चला जा, किते काम धंधा टोह ले ना, मैं तेरा ईंट मारूंगी, समझ में आई बात? ठा के थोपड़े न चलता बने तू। सुन, मेरी बात तो सुन, सुन, सुन। मतलब कुछ मुंह में ले रही हो ना, थूक ले, वो पानी पूनी ना मेरे ऊपर मत थूकिए, हाथ जोड़ू मैं तो। मुश्किल तै तूड़ी ताड़ी गेर के तैयार ले आऊं, वो तो दोस्त की थी। छोड़ दे मेरा पैंडा, क्यों गेर लाग रही है? मेरी बात तो सुन। के सुनूं? मेरी स्कूटी खराब हो गई और मेरे तो स्टार्ट ना हो रही, तो प्लीज हेल्प कर दे। तो स्कूटी खराब हो रही है, मैं मिस्त्री थोड़ी हूँ, मन्ने कोनी ज्ञान इनका, कोई मिस्त्री होगा उसने दिखा ले। अच्छा चल ठीक है, तो तेरा नाम मैं बता दे, और कित रह्या करे तू, के काम करया करे, नू बता दे। कित ना रहंदा, मन्ने तो जड़े ठिकाना मिल जा उड़े पड़ जाया करूँ। और नाम है रामकिशन मेरा। रामकिशन? यो किसा नाम होया? मजाक करे है के? म्हारे घर क्यां ने तो इसा ही टेक्या था। और बाकी नाम नूम पूछे इबे मेरे ब्याह करने की जी में कोनी। तो मैं कौन सा ब्याह की कहूँ हूँ, नॉर्मल दोस्ती के उस तै पूछूँ हूँ। के धरा इन दोस्ती दास्ती के चक्कर में? अपनी स्कूटी ठीक करवा लो ना, और किसी ने पकड़ लो, मेरा पेंडा छोड़ो। मेरी बात तो सुन। मन्ने ना सुनना कुछ भी, मेरे गेल मत पड़ो। ये तो इसी ढाल डरण लाग रहा, जणु मैं इसने खाऊं हूँ। बाइक ल्याण जोगा भी कोन्या होया तू तो, इतनी दूर तो गिरदी पड़दी आई हूँ कती, अर ना बैग पकड़न जोगा। तो यो पीसे आला प्रबंध करवा दे, मन्ने क्यां खातर आणा इसकी ढूंढ में। हाँ, तू क्यां ना आवे है, पीसे दिखे। ना देख लियो। राम तो लाग रही उरा झाड़ू काढण। राम राम माँ जी। माँ राम राम। राम राम बेटा। बेटा, थम अचानक कुकर आ गए और फोन भी ना करया थमने नै। फोन तो कर करके हार लिया मैं। थारा नंबर की इनकमिंग कॉल बंद हो रही है, रिचार्ज भी फूक लिया करो कदे। ऊं गोज में घाली हांडी जाओ तेरा नंदलाल। मेरी बात सुन ले माँ जी, आज है ना कती अति होली, जिद आया हूँ इस ढूंढ में। उन पीसे आला प्रबंध करवा दे गद्दनी तै। बेटा, मन्ने कही थी ब्याह में कि मैं रपिये दे दूंगी, फेर थमने तो बेरा ही है, रपिया का जुगाड़ कोनी होया। अर थारा साला, वो तो किमे काम ए कोनी करदा इब्बे। थमने काम करने की जरूरत सै, बड्डे सेठ सो ना, और ए कोई कमा के दे जाएगा। मेरी बात सुन ले, उस टाइम पे ओटी क्यों थी, जे तेरे बस की बात नहीं थी या? बेटा, उस टाइम पर रपिया की हाँ भर दी थी, रीना का बाबू जिया करता, और थमने बेरा सै, ये म्हारे घर के हालात के चाल रहे हैं। ये हालात तो सबके चाल रहे हैं, लेकिन वो हाथ पा धरे बैठे काम कोन चाले। नमस्ते जीजा जी। और ये नमस्ते, ये मेरी माँ ने म्हारे मार दिए धक्के, पीसे लेके आओ पीसे। बेटा, तने बेरा ए सै, इब तन्नू भी कवारी बैठी सै, या भी तो बाहण आगे ठाणी है। जब रपिये ना होंगे तो कड़ तै के करूंगी बेटा मैं? तो माँ, इब हम तो आ गए, इब हम तो उल्टे जाण जोगे हाँ कोनी। थम ए देखो, इब ओटी क्यां तै थी, अर ओटी है तो इब ये देणे ही पड़ेंगे। मैं कित जाके बड़ूं, नू बताओ मन्ने। बेटा, मार दिए ना धक्के, तो एक काम करो, कमाओ और खाओ, अपना किराए का ढूंढ ले लो। अरे या लाल रंग की इलेक्ट्रिक स्कूटी मेरे पल्ले बांध दी, इसके गैल भी किमे दे देंदी, नंग की नंग भेज दी या। बेटा, मेरा जिसा ब्योंत था, उसा तो पुगा ए दिया। और थारे घरक्यां ने धक्के मार दिए होंगे, यो भी घर सै, आड़े रह ल्यो तम। ये तो धोखा में जमाई के कान पाट गए, न्यू उरे क्यां ने रिश्ता होणा था। 10 लाख रुपया में कोनी ओटर कोई इसने, और वा के परली बांगी मांगी नाड़ मारा है। 20 लाख रुपये तैयार रखिए, जिद रिश्ता होगा उसका, नहीं तो आड़े हांडेगी वा धक्के खांदी। बेटा, जमाई इतना छोह में क्यां तै आ रहा है? माँ, साच ले आ रहा है, तुमने मेरे जी ने कलेश करवा के धर दिया। इब नू बता, मैं ना नून की रही, ना नून की। तो बेटा, के म्हारे सहारे थारा घर चाल रहा था के? या बात तू समझाती क्यां तै कोन्या? मैं तो कहंदी भूंडी लागूंगी, तू तो कम से कम इसके कानां में तो बात काढ दे। तन्ने के लागे माँ, मन्ने कुछ कही है ना होगी? अब मैं इसने लेके आई हूँ, चाल तू मेरी माँ के टक्कर मार, 5 लाख रुपये मांगिए, अगला कोनी मानता। ठीक सै बेटी, चल। ठीक सै। और तू नू बता, तू कड़े जा रही थी? मैं कित जाऊं थी? हांडे धक्के खांदी, घर में भी रह लिया कर एक आधी बार। तो और पढ़ाई कर लिया कर पूरी। किताब तो लेण गई थी। किताब कड़े है किताब? घर ना कोन थी वा। घर ना कोन थी, जा मर ले भीतरा ने। विक्की भाई, वो माल ले लेना। यार, तम समझ कोन रहे, किमे दो चार आना का फायदा नहीं हो तो फायदा के फिर? भाई साहब, बहुत बढ़िया माल है, बाहर का माल है, पूरा फायदा होगा, मान ले मेरी बात विक्की। तमने एक बात का बेरा है कि पिछली बार उन्होंने गाड़ी भेजी थी ना, वो चौखट आला ने, हाँ, हाँ। उसमें अपने पूरा पूरा 1,40,000 का फायदा होया है, क्योंकि वो इंडिया का माल था। इब बाहर आला मंगा लिया, काल ने खराब लिकड़ गया, किसकी गुद्दी पकड़ांगे? अरे भाई साहब, मैं भी कह रहा हूँ कि बढ़िया माल आ रहा है, आप ले लो, आप मेरी मान लो। मेरा के है, मेरी फैक्ट्री में है चार पाँच, थारी फैक्ट्री है 15-16, तो वा बराबरी कोनी हो मेरे पे ही। लेके तो देखो भाई, मेरी बात एक बार मान के देखो आप। यूज करया तुमने? हाँ, यूज करया, जब कह रहा मैं भाई। अच्छा, उस तै बात होई थी के थारी राठी तै? ना, मेरी बात ना हुई। 1.25 करोड़ रुपया जुर्माना लगाया सरकार का उसने, वो भी बाहर तै माल मंगाया करदा। भाई, इस बात का तो मन्ने नहीं बेरा विक्की। तो इब थोड़ा अपनी फैक्ट्री पे भी ध्यान दे लो तुम, काल ने पकड़्या गया ना तो पंगे हो जाएं जी ने। ना, छोड़ देंगे आपां, अपन में क्यों मंगावांगे बाहर का? हाँ, थोड़ी नू है। इंडिया का माल पता क्या है, आपां इतने रुपये लगावां हाँ, और उसके बाद आपां थोड़ा फायदा ज्यादा करने के चक्कर में नुकसान ज्यादा खा जावांगे। ना भाई साहब, मैं भी ध्यान रखूंगा आगे तो, मैं क्यों अपनी इतनी फैक्ट्री नुकसान करूं। चलो, अच्छा भाई ठीक है। राम राम। ओके। राम राम भाई साहब। राम राम भाई। भाई साहब, किमे काम कुम हो फैक्ट्री में? तो काम कुम चाहिए था तो फैक्ट्री में जाता, मैनेजर तै मिलता, और घर ने के करण आया है? वो साहिल भाई ने कही थी कि एक बार तो बात कर लूँगा। अरे तो फिर फैक्ट्री में जाना, मैनेजर है, उससे मिल लेता। बता उरे घर ना का कौन काम देगा तने? फैक्ट्री में जांदा, आ जा मुंह उठा के, शर्म तो आ कोन थोड़ी बहुत। ये मुंह ना तार है। अच्छा चल नू बता, कितना पढ़ रहा तू? प्लस टू कर रखी है भाई साहब, और अकाउंट का भी कर रखा है थोड़ा बहुत। बेसिक सारा आवे है? हाँ, बेसिक सारा आवे है। चलो बढ़िया है। ठीक है भाई साहब। ठीक है, ले लिए कागज? हाँ, ले लिए सारे कागज। चेक कर लिए एक बार? हाँ, पूरे चेक कर लिए भाई साहब। अकाउंट का सारा आवे के? हाँ, कर लूँगा भाई साहब। तो अकाउंट का काम आवे तो मेरे के काम आया वो? मेरे धोरे तो बैठे हैं तीन तीन इस काम खातर तो। तो भाई साहब, ऑफिस का और कोई काम हो, वो कर लूँगा मैं। कोई इसा तो काम सै कोनी। बाकी हाँ, हमारी फैक्ट्री में वॉशरूम सफाई कर्मचारी की ज़रूरत है, अगर तू करता हो तो देख ले। भाई साहब, घरक्यां ने बड़ी मेहनत तै पढ़ाया हूँ, जमीर मार के यो काम कोनी करा था। हाँ, और कोई लिखाई पढ़ाई का कुछ भी काम हो ना, मैं सारा कर लूँगा और पूरी मेहनत तै करूँगा। मालिक बना दूँ तन्ने फैक्ट्री का, तेरा नाम करा दूँ सब किमे। ले, या चादर तो मन्ने दे दे, चैन पहर ले तू। भाई साहब, मेरा कहने का यो मतलब ना था। मेरे तो एक बात कोन समझ में आवे, काम लेना आया उरे, मालिक बनना आया मेरा? काम खातर आया हूँ भाई साहब। तो काम खातर तो आदमी जो काम मिले वो ही कर लेना चाहिए। नुए कोनी पहुंचा तक मैं, बहुत मेहनत करी हमने भी। तो भाई साहब, और भी बतेरे काम हो फैक्ट्री में। हाँ, तो तमने तो नॉर्मल दिखा है ना कि मन करे वो ही कर लेंगे। नू मिलता हो ना तो सारी दुनिया कर ले। धन्यवाद भाई साहब, सोच के तो नू आया था कि मिल जाओगा काम। कोई ना, कोनी भी काम घूम जा। के बात होगी भाई? और तू उससे काम की क्यों नाट गया? काम की तो नाटनी पड़ेगी, लायक भी तो होना चाहिए आदमी काम का। क्यों, टैलेंट नै उसमें के कमी थी? असल में तू अपने तै ऊपर किसे नै समझता ए कोनी, बात तो या है। किमे घणी कोनी बोलण लागी छोरी? मेरा तो घणा बोलना दिखेगा तने। और परसों तू खुद कह था ना, अक अपनी फैक्ट्री में वर्करां की कमी है। तो वर्करां की कमी सै, मैनेजरां की कमी कोनी। और फैक्ट्री का के काम है, के करना है, के नहीं करना, कौन राखना, कौन नहीं राखना, उस चीज का ज्ञान मन्ने है, तन्ने नहीं है। तेरा जो काम है ना, सिर्फ उस पर ध्यान दे। तो इतना तो ज्ञान मन्ने भी है। के ज्ञान है तन्ने? बस चिल्लाना, चिल्लाना आवे तन्ने। मेरी गेला बहस मत करया कर। भीतर हो ले, चल। जबान ना लड़ा ज्यादा। माए! तू? अरे यो जड़। माए! हाँ, के हो गया? या कौन है? या सै नौकरानी। अरे साल्यो, तमे चौधर में घाटा नहीं, पीपे में थारा आटा नहीं, नौकर चाहिए तमने काम करण ने, हम के करो भाई? रिश्तेदार, क्यों इज्जत की धज्जी उड़ाण लाग रहा है? मेरी बात सुन ले, मन्ने आड़े रहंदे ने हो गए कई दिन, उन पीसा जुगाड़ बांध भाई थोड़ा है। बेटा, थ्यावस तो राख ले। अरे थ्यावस क्यूकर राख ल्यूं, मेरे बालकां का पीलिया कुण देणा, वो उरे आवेंगे के? अरे हमने म्हारे घर ने भी जाण का विचार कर लियो। रिश्तेदार, लाग रहा हूँ जुगाड़ बांधण किते न किते ते। इब एकदम हथेली भी सरसों मरी थोड़ी हो यार। हाँ भाई, इसने तनख्वाह कितने दोगे, तम नौकरानी रख लिया। कौन है माँ? तू इसकी बातां तो छोड़, तू नू बता, तू कड़े जा रहा था? मिल गया तन्ने राह घर का? मन्ने देख दे, तेरी सौ सुई क्यों जाग रहा है? अरे देख, 200 रुपये कमा के ले आज मैं, और 300 रुपये तो सतबीर दे के जाओगा। कल उसकी ट्रेली तार का आता तोड़ेगी। ठीक सै बेटा, हो जाएंगे गुजारे। एक काम कर, इसका ढू लगा ले, नासां में दे दे मेरी मैं। छोरी भी ब्याह देगा, सारे काम कर लेगा। अरे क्यों लड़ दू खड़्या, इसने भी दे देगा तू 5 लाख रुपये इसमें तै। बढ़िया बेटा। माँ जी, लड़दू लड़दू बोलने की जरूरत कोनी है, ठीक सै, जमाई सूं इस घर का, धक्के तै कोनी आ रहा मैं। बेटा, मेरा कहने का वो मतलब कोनी था। तो? वो तो छो में बोल्या गया मेरे तै। राम पकड़ा रे, 200 रुपये रे। 200 रुपया में हो जाए रिश्तेदार तेरे सोने मंडेरे? क्यों म्हारे पेट पै लात मारण लाग रहा है? चीनी खत्म हो रही है, चीनी ले आऊंगा, ले दे। थारा सै के रा नंगो, 400 रुपये किराया लाग रहा मेरा, 200 तो मिले हैं, इबे तो टोटे में चालण लाग रहा हूँ, और 5 लाख रुपया का हिसाब कोई करता है कोनी। और थमने के सोचा था, न्यू पड़्या रहेगा साला कोण कोठड़ी में, टूक टूक खाए जागा, पीसे देने तै पैंडा छूट जाएगा। डेली के 200 रुपये लिया करूंगा, आगे तो अपना बखत विचार लियो। 200 रुपये तू कमावेगा, दिहाड़ी यो ले जाएगा, हम के खावांगे, न्यू तो बता दे। दो छोरियां पे एक छोरा दिया सै, वो भी निर्भाग। कदे दो आने हाथ में लेके धरे सैं तने? कोने दिए ने, इससे बढ़िया तो कदे मर जा, बढ़िया रहेगा। देख क्यूकर खड़ा हो गया सुन्ना भाठा, किमे तो बोल ले इबे। के बोल लूं मैं? मैं तो जो किमे करूं जब मर गया, ना करूं जब मर गया। और जै इतनी नफरत है ना मेरे तै, तो घेटी में गूंठा दे के मार दे, शांति हो जाएगी तेरे भी। ओ बेटा, ना कमाइए आज के बाद में। घणे ल्याया होगा गाड्डा भर के नै, बोझ मर गया होगा। तू म्हारे घर के करण आई है? के बात, तू इब भी ना समझा कि मैं तेरे घरां के करण आई हूँ? तो फिर भी देख लिए होंगे हालात। के कारण था, क्यां तै मैं नाट्या करता, क्यों मैं दूर दूर भाज्या करता? जीणा दूभर हो रहा है मेरा इस घर में। पर तेरे समझ में कित तै होगी, ऐश आराम भुगते हैं इतने तो। जब या गरीबी की मार लाग गई ना, अर किसे के सिर पर बाप का साया ना रहंदा, उस बालक ने पूछ के देख, कितनी जिम्मेवारी हो और के के करना पड़े है। पर तेरे ये बात कित समझ में आवती। हेलो, हाँ भाई, आज शाम ने दे जाऊंगा यार, 5-6 हजार रुपया का तो जिक्रा है, क्यों रोज रोज फोन करके शर्मिंदा करा करे? शाम ने दे जाऊंगा। के है यो सब? तन्ने कोनी दिखता? रपिये हैं, जिसके देणे हैं दिया। ना, मन्ने एहसान की जरूरत ना है। अगर मेरी गरीबी का मजाक उड़ावे तू, तेरे धोरै घणे पीसे हैं, तू दिखावे है। किसी बात करण लाग रहा तू? जे गरीबी का मजाक उड़ाती तो तेरे घर में गरीब बन के थोड़ी आती। तू मेरे हाथ पा चाले है, मैं घर क्यां की गाल सुन लूंगा, कमा लूंगा और मैं दे आऊंगा। ले। हाँ, तो यो काम भी मैं करूँगा के? तो वर्कर कोनी आए तो सुसरा की छुट्टी कर दो। हाँ, तीन जने तो काट के दे दो उनका हाथ में, पर्चा, बेरा पाट जागा उन्हें। टाल कर दो, कल तो ना बुलाइयो। हाँ, तो मैं नुए कहूँ, 3 दिन हो गए ना आए, तो मैं के कहूँ, मैं भी तो यह बात कहूँ, यार, माथा खराब ना करो भाई, मना कर दो साहब, ना आइयो भाई। इन वर्करां ने तो नाट जाओगे, काम पे ना आइयो। घर की चिंता सै अक नी? के हो गया इब घर ने? थारी भाण ने गई ने 3-4 दिन हो गए, घर ने कोनी आई सै। तो आ जाएगी फिर, के हो गया तो नहीं आई तो? तुम किसी बावली बात करो, किसे भाई हो, फिकर कोनी के? जमाना बेरा आजकल किसा हो रहा है, बंद कर दे इसने। तेरा दिमाग में किमे दिक्कत सै के, किमे दो चार थप्पड़ खा के मानेगी? मेरे तो थप्पड़ दो के चार मार ली, पर इज्जत आले थप्पड़ जब थारे लागेंगे ना, जब कित्ते कोनी रहोगा दिखाण जोगा। अरे तो कित जागी छोरी, किते सहेली सुली धोरै होगी, आ जाएगी। सारी सहेली धोरै फोन कर लिया, मैं भी न्यू ही सोच रही थी, मैं किते घूमण फिरण गई होगी, दिन दो दिन में आ जाओगी, पर आज तो उसने पूरे 4-5 दिन हो लिए। तो फिर के पहली बार गई सै वा? के बेरा कितनी बार जा है, यार दोस्तां के घूमण चली भी जा। उसका जाणा हो है और तेरा मेरा सिर पाणा हो है। देख, किसी बावली बात करे है। पहली जावे थी ना, फोन पे बात करया करती, ना तो फोन पे बात करती मेरे ते। अरे हो सके किते बाहर जा रहे हो यार, उठै नेटवर्क ना हो, तो क्यों इतनी सीरियस ले तो लगातार फोन बंद हुआ 2-3 दिन। उसने मैंने चिंता हुई, घरे एक बार भाभी तै फोन करके बता दूं मैं। वा चाहे किसी भी हो, लेकिन दिन में एक बार मेरे तै जरूर बात कर ले हैं। थम नू क्यों ना सोचते के जमाना चाल रहा है, जो तड़का ने किमे बात होगी, तेरे ऊपर आंगली ठाऊंगे। बड़े घर की छोरी थी बिगड़ेल। मेरे कानी ना ताके नू, माँ बाप हो नू उन्हें चिंता हो जाए, ले माँ बाप सै। थम तो नू जाणे भाई, भाई कोनी, बाप बरोबर सै उसके। थोड़ी बहुत फिक्र कर ले। कोई ना, मैं कर लूंगा फोन फान उसकी सहेली। कर लूंगा फोन फान। मैं अपने घर ने चली जाऊं, 2 दिन थारे 36 फोन आ जावे। तो फिर इब के करूं, अखबार में कढ़वा दूं के? मन्ने नहीं बेरा, चाहे अखबार में कढ़वा, चाहे थाने में लिखवा, मेरे लेकर चाहे मोदी कने जा, मन्ने तो मेरी ननद मेरे घर ने चाहिए। तो थाना में लिखवा, कोई किते गायब थोड़ी होई सै वा के थाना में लिखवा। गायब वाली बात कोनी श्याणा, जब बालक का अता ही पता कोनी, ना बता के गया, बेरा तो पाड़े उसने, कड़े अर कड़े नहीं, किस हाल में, उसने किमे खाया सै कि ना, के बात है, के नहीं। आजकल बेरा छोटा छोटा बालकां गैल के हाल हो रहा है, अपनी तो फिर भी जवान हो रही है, श्याणी बेटी है। कोई बात कोनी, मैं एक बार यो काम निपटा लूँ फैक्ट्री वाला, फिर करांगे पता किते न किते। खा ली तेरी फैक्ट्री ने, इसका आग ला दे। अर बेटी घर ने कोन्या और तेरे फैक्ट्री की लाग रही है। रुके ना म्हारे, मेरे पहले टेंशन हो रही है, उरे वर्कर छुट्टी पे छुट्टी करण लाग रहे हैं। ले आवांगे छोरी ने पाओगी तो। के पाओगी तो? वर्कर आओ तो आओ, नहीं मत आओ। भाई, कह आओ तो आओ, नहीं मत आओ। वर्करां के बिना काम चाले है? अरे तो फैक्ट्री तो उड़े ही रहोगी, फैक्ट्री कित्ते कोन जाणी। तो वा भी उरे आओगी, वा भी कित्ते कोन जाणी। जे इज्जत एक बार चली गई ना, श्याणा दूसर नहीं आओगी, तो बात याद रखिए। जब न जब गलत होगी, मन्ने बेरा मेरी बाहण का। देख, बेरा उसने तो बेरा पाट लो, सै कड़े, मैं के न्यू कहूँ गलत सै। उरे आओगी, कित्ते कोन जाओगा। कित्ते आओगी? इस झाड़ का जरा अलग ब्याह का कार्ड दे रखा, आओगी वा। घणा बोझ नहीं था इसमें? बेटा, बोझ तो लागे है, मेरे तै उठे है। तो हमने किमें लगदा हो चाहिए, लेकिन इब मन्ने टेम बुरा काटणा कोनी अपणा। मेरी नौकरी छूटण की कगार पर आएगी। 2 महीने झूठ बोल के आया था मैं, कितने बहाने मारूं, पीसे प्रबंध करवा गद्दनी तै। तो बोलण क्यूकर लाग रहे हो आप? और जब इन धोरे रुपये हैं ही कोनी, तो कित्ते देंगे थमने? तेरा काम के इस घर में? जूठे बर्तन मांजण का, बुहारी झाड़ी करण का, अपणा काम धाम पकड़ ले जा। तो थमने अपणा काम दिखे, इस घर के बटे हो थम, और इतने दिन रहते तो ऊं भी अच्छे ना लागते। और रांड कड़े मरगी, इसका पकड़ ने चुंडा मार बगा के ने कस है, बीच में बोल रहा है, इसने समझा दिया, क्यों बोलण लाग रही इतनी फालतू? रिश्तेदार है, इसने कुछ मत कह दिए, बोल लेगी, इसका हक सै इस घर में। अरे साला चमगादड़, इसका कौन सा हक सै उरे? नौकरानी अपणा काम धाम संभाले रही भाई। अपनी जबान ने डाट ले रिश्तेदार। या क्या पता की? श्वेता, ये कौन? तू कम से कम एक बार बता तो दे। तू उरे कित आ री है? भाई, थम आड़े के करण लाग रहे हो? के करण लाग रहे हैं? तन्ने बेरा म्हारा के हाल हो रहा है? सब किते ढूंढ ली, लास्ट में बेरा पाट्या कि इस घर में रहे तू। तू, तेरी हालत तो देख ले एक बार। छोरी, क्यां की कमी सै अपणे घर ने, बता, तू इस हालत में रहण लाग रही उरे। और डटिए भाई। और मन्ने नू बताओ, ये कौन है और तू इसने कुकर जाणन लाग रहा भाई? श्वेता, मन्ने कही थी ना, तू अपने घर आ जा, उनका बुरा हाल हो रहा होगा, तन्ने टोहते होंगे, पर तन्ने एक नहीं मानी मेरी। तू तो एक दिन मेरे घर ना आया था नौकरी मांगण खातर। हाँ भाई, यो वो है छोरा जो उस दिन अपने घरां काम मांगण आया था, और मैं इससे बहुत प्यार करूँ, और इसे के चक्कर में आज इसके घर में नौकरानी बन के काम करण लाग रही हूँ। नौकरानी बन के काम करे है? तेरे घर में नौकरां की कमी है अर तू इसके घर में नौकर बन के रहे? सिर्फ प्यार करे इस मारी? मेरे तै बता देती, मेरा मुंह फूक देती, तेरे तै बढ़िया थोड़ी है मेरे खातर किमे। भाई, मन्ने सोके का दिल जीतण खातर यो सब कुछ करया था। यो तो हमेशा नू सोचा करता, अक मैं रुपया आली हूँ, तो मैं इसकी दोस्ती के लायक कोनी। आड़ै आके इसके घर में रह के नौकरानी बन के मन्ने काम ज्यादा करया, ताकि इसके भी नू फील होवे अक मैं इसके गेला हर दुख सुख बांट सकूं। अगर यो गरीब है तो इसके गेला मैं गरीबी में भी रह सकूं। बस इसते इस बात का एहसास करवाना था। बाकी थमने मेरे खातर कदे क्याहें की कमी ना छोड़ी। कोई बात कोनी लाडो। पर प्यार तो रुपया तै कोनी खरीदा जा सकता ना, थमने बेरा इस बात का। तू रोवे ना, मन्ने तो आज गर्व है मेरे ऊपर कि मेरी भाण ने पैसा कोन देख्या, वो गरीब था, उस तै प्यार करया ना, नू सोची कि मेरा भाई पे इतना कुछ है। पर आज तन्ने जो करया है ना बेटा, बहुत बढ़िया करया है। और तू चिंता ना करे, तन्ने पसंद है ना यो? बढ़िया धूमधाम तै तेरा ब्याह करूंगा, अर इसके गेले ब्याह करूंगा, और कोई नौकरी देखने की जरूरत कोनी तन्ने इब। ब्याह हो जाए, कंपनी का मालिक बनकर राज करिए तू। अरे ओ कंपनियां के मालिको, वो मेरा 5 लाख वाला हिसाब करवा भाई थोड़ा, तेरा तो राम में कहानी और चल रही है यार। के सौदा है, के समझ रखा था? कौन है यो? भाई, अपनी धन दौलत में तै मन्ने बस 5 लाख रुपए चाहिए। किसी बात कर लाडो, तेरे खातर तो मैं 50 लाख बहा दूं, 5 लाख तो इतनी ही बात है। ना श्वेता, मैं खुद कमाऊंगा और कमा के दूंगा। 5 लाख रुपए चाहिए ना, मैं 10 दे दूंगा, पर थोड़ा टाइम दे दो। मैं कितनी तो बात के है, मन्ने बात भी बताओगे? है कौन हो, पहले तो नू बताओ। मैं हूँ इस घर का बटेऊ, और या इनकी छोरी। तेरे लक्षण तो इसे हो रहे, तू बटेऊ कोनी मांगण वाला हो कोई, भीख भी कोनी मांगा लोग इस तरह तो। देख कितनी भुंडी बेइज्जती करवाण लाग रहे मेरी, इसे दिन खातर रख रखा था गुरे। बेइज्जती तो तेरी उसे दिन होगी थी जिस दिन तेरे इस घर में पैर टेके रुपये मांगण खातर। अरे बेटा, गाड़ी में चेक बुक पड़ी है, मैं लेके आऊँ हूँ। 5 लाख नहीं, इसके 6 लाख रुपये दे दे इसने। बेटा, तेरा बहुत बहुत धन्यवाद। अक तू इनतै रुपये देण लाग रहा है, ना तो इननै हमारी बेइज्जती करण में कोई कसर ना छोड़ी। इसने नू भी नहीं देख्या अक रुपये हम कड़ तै ल्यावांगे। मेरे बेटे तै मन्ने खरी खोटी सुणाई, सिर्फ इसके कारण। अगर किसे पर रुपये ना हो तो न्यू बेइज्जती करया करे किसे की? कोई बात, तो अपना बराबर वाले घर में रिश्ता कर दी ना, बेइज्जती तो म्हारी भी हुई थी जिस दिन तेरी बंदड़ी ने लेके गया था। और ओ भाई, चल, काट दे वा चेक बुक तेरी। चल, कोई बात कोनी, आप रो ना, चिंता ना करो, मैं दे दूँ इन्हें रुपये। हाँ। आ जा भाई। थोड़ी झोला ठा ल्या, मोटरसाइकिल में। टेंशन लेने की अपन कोई जरूरत कोन्या। और बेटी, श्वेता की खुशी में सबकी खुशी है। न्यू बता, जब तू इससे प्यार करया करती तो जरूरी था आड़े घर में नौकर बन के आणा? मेरे तै बता देती तो यो हाल ना होण देती मैं मेरी बेटी का। माँ, अर थारे तै बता देती तो इसका दिल क्यूकर जीतती? अच्छा श्वेता, अब चाल घर ने।